हेलो, बेबी साउंड निहारिका। आज हम आप लोगों को 5 वेजिटेबल नेम बताने जा रहे हैं। पटैटो मिसालू POTATO पटैटो मिसालू। टमाटो मिस टमाटर TOMATO टमाटो मिस टमाटर। पीस मिस मटर पीस मिस मटर। Onion मिस प्याज onion मिस प्याज। कैरोट मिस गाजर CARROT कैरोट मिस गाजर। कल फिर मिलते हैं।